नमस्ते सहयोग फाउंडेशन ऐं दूरदर्शन जे तरफ़ां अॼु हिन सिंधी प्रोग्राम सिंधी सर्वेच में तव्हां सभिनी दर्शकनि जो हार्दिक स्वागत आहे मुंहिंजा साथियो सिंध जी अॻाटी कदामत सांस्कृतिक माज़ी उनखां पूरी दुनिया वाक़ुफ़ु आहे अंतर्राष्ट्रीय सतह ते हुनजी तारीख़ ॿुधाए थी त ॿियनि मुल्कन जा माण्हू कीअं सिंध मां सोन हथु करण जे लाइ ईंदा हुआ साईं सतापी सिंध हुई हिन करे ॿाहिरिनि वापारियुनि जी हुन ते निगाह हुई न सिर्फ़ु एतिरो पर असांजा सिंधी सवाजड़ा बि पंहिंजी जान जोखे में विझी माल जा गोरा भराए ऐं पंहिंजी हिमत जो हिकु मिसाल ॾींदे समुंड जे लहरुनि में पाण खे फिटो कंदा हुआ उन्हनि सॼणनि खे जॾहिं पंहिंजो वतनु छॾिणो पियो सिंध छॾणी पई तॾहिं बि पंहिंजे उन महकम इरादे पंहिंजे महिनत सां उन्हनि उहे अॿाणा जा जेके पंहिंजे कारोबार हुआ ज़मीदारियूं हुयूं सभु जेके सिंध में छॾे हिंद में आया त हिंद में अचण खां पोइ बि हिननि पंहिंजी हिमत न हारी पंहिंजे क़ाबिलियत सां पंहिंजी तकदीर खे वरी लिखियो वरी जोड़ियो सहयोग फाउंडेशन ऐं दूरदर्शन अॼु ई सिंधी प्रोग्राम सिंधी सर्वेच में अहिड़नि शख़्सनि सां तव्हांखे मुखातिफ़ु कंदी अॼु असां वटि स्टूडियो में मौजूदु आहिनि ॼातलु सुञातलु नालो चंद्रू रहेजा जेके नौजवान टहीअ जी निमाइदगी करे रहिया आहिनि हिननि जूं कोशिशूं हिननि जो कार्य हिननि जी तारीख़ में हिकु मिसाल पाण आहे त अचो असीं मिलूं भाउ चंद्रूअ सां से तव्हांजो अॼु जे हिननि जुमन में अॼु जी महफ़िल में असांजी बैठक में तव्हांजो स्वागत आहे असांजा नाज़रीन असांजा दर्शक असांजा सिंधीयत जा शहदाई इहो सभ खां पहिरीं ॼाण चाहींदा त तव्हां ऐं सिंध में कहिड़े ॻोठ में रहंदा हुआ तव्हांजो कहिड़े उन हिसे सां वाबस्तु हुया तव्हां असां सभु कराची में रहंदासीं

हिते इतिहास जे पननि में सुफ़न में जॾहिं तव्हां उन विरहाङे जा कहर उन आज़ादीअ जे दौर में जेके खून वहायो वियो या जेके बेगुनाह माण्हुनि खे मारियो वियो उन्हनि जा दास्तान पढ़ंदा हूंदा उहे पढ़ण खां पोइ तव्हांखे छा महसूस थो थिए तमामु दुख जी ॻाल्हि ई जेके जीअं हालतूं थियूं हुते ऐं असां पाण एक्सपीरियंस कयोसीं असां बि पाटीशन जे टाइम ते हिते शिफ्ट कयोसीं विरहाङे खां सिधो तव्हां मुंबई आहिया की सिधो मुंबई ऐं हिते अचण सां तव्हांजे वॾड़नि खे का तकलीफ़ दर पेश आई काफ़ी तकलीफ़ आई छाकाणि त वॾी फैमिली जॉइंट फैमिली हुई ऐं हिते कुझु कारोबार हुओ ई न त काफ़ी तकलीफ़ हुई त अचण सां कहिड़ी बिज़नेस जे तरफ़ रुको थियो तव्हां अचण सां जॉइंट फैमिली हुई हिकिड़ो भाउ डॉक्टर हुओ पिताजी जो हिकिड़ो एडवोकेट हुओ सॼी जॉइंट फैमिली सभु गॾु मिली करे कमु कंदा ऐं फादर भाव मिली करे कंस्ट्रक्शन में शुरू कई कंस्ट्रक्शन शुरू कई कंस्ट्रक्शन जो जो कारोबार है वो एक तुम ऊँचे मुकाम ते पोचाओ है रेजा अज भारत के अंदर एक वो नालो है कंस्ट्रक्शन इंडस्ट्रीज में तो इन जो, जो नीव आ पिता साहब लक्ष्मण दास हाँ भाव टे आत... सब, भार, सब जॉइंट फैमिली हाँ. सब मिली कंस्ट्रक्शन शुरू किया जीअं असांजे जी भेण जेठी सिपाही मल्हाणी आहे उन दौर में सिंधियुनि खे वरी वसाइण जे ख़्याल खां कुझु सस्ते अघ ते या कुझु मुफ़्त में घर जेके हींअर नवजवान सोसाइटी नाले सां मशहूरु आहिनि कॉलोनीस उन टाइप ते को प्रपोज़ल उन वक़्तु तव्हां ॾियो उन्हनि सोसाइटियूं ठहियूं असां ओनरशिप कईसीं हिसाब में विया पर उहो जेको कंस्ट्रक्शन जो जेको कारोबारु आहे उहो छॾे काफ़ी बैन फील्ड्स में हलिया जी होटल इंडस्ट्रीज है तो होटल इंडस्ट्रीज में तुम कि रुख थो अस वीचार क्यों जी भी एसोसिएटेड इंडस्ट्रीज कंस्ट्रक्शन से उड़ी कहूं आय जी होटल्स रिटेल और उन हिसाब से सा वीचार करें होटल शुरू क्यों तो हिंस बॉम्बे में या भारत में तवजू कड़ी कहूँ होटलों आय बॉम्बे में पे तो पवाई में हिंदुस्तान में पेरों पैरों अपार्टमेंट होटल थाई से हिंदुस्तान में अपार्टमेंट होटल थाई को नहीं सेकंड सैकेंड उतना कन्वेंशन सेंटर था उसे और मैरिट से मैरिट जी वर्ल्ड जी नंबर वन होटल ग्रुप उन एसोसिएट करे उनके मैनेजमेंट कॉन्ट्रैक्ट ना और उत् जो पवाई में एक मैरिट एग्जीक्यूटिव रेसिडेंस रेनिसंस होटल था, और कन्वेंशन सेंटर टाइम जूते डब्ल्यू मैरिट है मलाड में रिसॉर्ट होटल से वो ब्रदर वट ये भाई होटल ब्रदर वाल्टन जैसे तंज कंस्ट्रक्शन होटल इंडस्ट्री पर वेझड़ाई में आईटी पार्क जी इंटरनेशनल स्टैंडर्डा जैसे तुम माइंड स्पेस कर उन जी योजना उन जो, जो ख़्यालु तव्हांखे कीअं आयो हिते ॾिठोसीं की हिंदुस्तान में इंडिया में आई टी इंडस्ट्री खे वॾो स्कोप आहे ऐं उनखे तमामु वॾी प्रवाइसिस खपे जॻह खपे हेॾी महिल ताईं जेके अॻे बिल्डिंग्स ठाहींदासीं जीअं कमर्शल बिल्डिंग्स जीअं नारी <laughs> जी। नारीमान पॉइंट ते उते वधि में वधि कंहिं पंज ॾह हज़ार स्क्वायर फूट वरितो त वॾी ॻाल्हि ई बराबरि आहे ऐं आई टी इंडस्ट्री जी जेकी रिक्वायरमेंट आहे लागत आहे उहो तमामु ज़बरदस्तु आहे के कंपनियों के जी दह लख स्क्र फीट वैयारे असा जी जी कंपनियों ये फॉर्चून फाइनेस कंपनीज़ हैं घर कंपनी जो इंटरेस्ट हो उनके बहुत टिल में टाइम इतने मलार में प्रोजेक्ट शुरू किया जो एट टू टेन मिलियन स्क्वेर फीट थी अच्छा और उत्त असा जी दुनिया जो टॉपमोस्ट वर्ल्ड कंपनीज हैं जी, जी है। जेपी मॉर्गन मॉर्गन सिटी बैंक बैंक हच, अहिड़ियूं घणियूं कंपनियूं आहिनि जेके वॾियूं वॾियूं एरिया वठनि थियूं ऐं हुते लॻभॻि जॾहिं कंप्लीट प्रोजेक्ट पूरो थींदो हुते लॻभॻि लखु लखु माण्हू कमु कंदा जी डायरेक्टली इम्पलॉयमेंट थींदी ऐं इनडाइरेक्टली अबाउट फाइव टू सिक्स लैक्स स्क्वेर फीट जी इम्पलॉयमेंट जनरेट थींदी इन ई तव्हांजे प्रोजेक्ट खां मुतासिरु थी करे आंध्र प्रदेश गवर्नमेंट तव्हांखे कुझु ज़मीन ऑफर कई हा उते आंध्र प्रदेश खे के के आई टी पार्क्स डेवलप करना आया आंध्र प्रदेश गवर्नमेंट अप्रोच गवमेंट अस एप्रोच जमीन फ्री तेज कर आई टी पार्क्स और उत असो टारगेट दिनों और उत अस शुरू किया प्रोजेक्ट आरोवन टू ट्वेल्व मिलियन स्क्वायर फीट ओके प्रेजेंटली कुछ टीह लख स्क्वायर फीट चालू आ ऐं जेको बि असांखे टारगेट आंध्रप्रदेश ॾिनो आहे उतो उते असां थ्री हंड्रेड पर्सेंट क्रॉस करे चुका आहियूं अच्छा ऐं हाणे असांखे ॿियो ॼण लाइ तयारु थी विया आहिनि माना घणी ज़मीन हुई उहा एकड़ी ऑफ कॉस्ट तव्हां खे उते ऑलरेडी असां घणियूं बिल्डिंगस पूरी कयूं आहिनि जेके बैंक ऑफ अमेरिका एमेज़ॉन गूगल जेके टॉप मोस्ट कंपनीस आहिनि उहे ऑलरेडी आई बी एम IBM, Accenture, एम already operate ऑलरेडी ऑपरेट थियूं कनि उते बि उमेदु आहे त लॻभॻि लखु माण्हू डायरेक्टली इम्प्लॉयड थींदा ॿियो तव्हां हिंदुस्तान में मां सम्झा थो इहो रोहिजा ग्रुप ई आंदो आहे इन ऑर्बिट जेको मॉल मलाड में ठाहियो आहे अड़ा बह मुल्क में बुद्ध वह टाइप के आने यो हिंदुस्तान में समझा तो तहज हाँ ग्रुप इंट्रोड्यूस किया रिटेल बिजनेस में नाइन्टी वन में okay. हिंदुस्तान में ऑर्गनाइज रिटेलिंग हुई नो पैरों ऑर्गनाइज रिटिलिंग शुरू कई से नालो आ शॉप स्टॉक जी और एट प्रेजेंट के वी डिपार्टमेंट स्टोर्स हैं ऐं हाणे अच्छा उहे सिर्फ़ बॉम्बे या पूरा ऑल ओवर द कंट्री सभिनी जॻहियुनि ते आहिनि ऐं हाणे काफ़ी एक्सपांड थी रहिया आहिनि जॾहिं शॉप स्टॉप डिपार्टमेंट स्टोर बिज़नेस शुरू कई त हिंदुस्तान में कोई बि डिपार्टमेंट स्टोर एरिया न खाली दुकानु हुया बराबर कोई मॉल हुयो ई न जॾहिं असां ॾिसणु वेंदासीं वधि में वधि पंज या ॾह हज़ार स्क्वेयर फीट खपंदी असांखे घटि में घटि खपंदी फोर्टी टू फिफ्टी थाउसेंड स्क्वेर फीट कार्पेट एरिया फॉर अ डिपार्टमेंट स्टोर हिन करे तव्हां शायदि खार बांद्रा जैसा वर्बन छदे करे मलाड डे पाता मलाड में तो आंके काफी सौलतों मिलीं नॉबिड माल था वह उत्ते आईसीसी उत्ते सबने कंपटीशन कई नॉबिड मॉल के हिंदुस्तान हिंदुस्तानी फर्स्ट प्राइज मिली अच्छा वेरी गुड शॉपर स्टॉप में ऐसा आईपीओ करो से टेंड रुपी शेयर है टू थर्टी एट हमारे थ्री सिक्सटी थी शेयर मार्केट में तो हाँ, रिसेंटली प्रवेश कर जो पब्लिक इशू आया बराबर है और हाँ ने बॉम्ब इंडिया में लगभग चार या पांच मॉल्स ठहन था। इतनी चेंज थी या रिटेल बिजनेस में और मॉल्स में पहनो तो रिटेलिंग हुई ना ऑर्गेनाइज रिटेल बराबर मॉल को हुई ही हिंदुस्तान में नौ सरली चार सौ खोदी मॉल ठहन शुरू किए हमारा शुरुआत एक्चुअली असा सिंधन के तरफा थी टाइप कंसैप्टो तो हमारे डेवलपिंग कंट्रीज हैं थाईलैंड रिटेलिंग रिटिलिंग आटी परसेंट इंडोनेशिया इज अबाउट ट्वेंटी परसेंट डेवलपिंग कंट्रीज हैं काफ़ी एडवांस कर चुके हैं इन ऑर्गनाइज रिटेलिंग। इंडिया रिटेलिंग रिटिलिंग ओनली टू अढ़ाई टका जी इकोनॉमी इंप्रूव थे तो रिटेलिंग प्रोग्रेस थी प्रोग्रेस थी। थी। आग, में शुन ब्रांचेस डिपार्टमेंट स्टोर शुरू स्टॉप को असो क्रॉसवर्ड चेन बुक्स जो स्टेशनरी हाँ छवी क्रॉसवर्ड्स Okay. हिंदुस्तान में स्प्रेड हुआ ऑल ओवर सारी हिंदुस्तान में बॉक्स मानो तो जो लिटरेचर सा में कुछ मोहब्बत है हाँ, के ऑर्गेनाइज रिटेलिंग मोर नले रिटेलिंग ख्याल को ओके हां ये असा हाइपरमार्केट द शुरू कियो जते ग्रोसरी सुपरमार्केट टाइप वो भी ऑल ओवर द कंट्री जाते फर्स्ट क्लास भाजू मिलन मेवो मिले सभु कुझु ऑर्गनाइज़ रिटेलिंग ऑर्गनाइज़ी छत जे हेठां सभु सामान थी सघनि हुन हिसाब सां इहो इह त थियो तव्हांजे बिज़नस जो हिकिड़ो जेको वॾो इम्पायर तव्हां रहेजा जो क़ाइमु कयो आहे तव्हांजे पूरी जॉइंट फैमिली जंहिंमें तव्हांजा अंकिल तव्हां तव्हांजा ब्रदर्स आहिनि पर चेरिटी जे तरफ़ बि तव्हांजो काफ़ी का लाड़ो रहियो आहे कुझु हॉस्पिटल्स तव्हां हिते खोलियूं आहिनि उन बारे में जैसे दर्शक अस मई में डायबिटिक हॉस्पिटल शुरू किया हाँ नव हॉस्पिटल टाइम आ थ्री हंड्रेड बेड्स जो जैमें डायबिटीज एंड आ, ये बे मेन डिजीज हैं, प्लस अदर डिजीज पर खास डायबिटीज लैन्सर ला तॉस्पिटल बो भी कोई क्योंकि

हाणे हीअ वीचार था कयूं भई रिटेल स्कूल शुरू कयूं जेके जेके ऑर्गनाइज़ रिटेलिंग लाइ उहो तमामु जीअं रिटेल बिज़नेस वधी रही आहे उन लाइ हिकिड़ो हिकिड़ो स्कूल शुरू करण जो वीचारु आहे न इहो तमामु सुठी ॻाल्हि आहे पर एडुकेशन जेका इहा फील्ड तव्हां चूंडिया इन में छा माइनॉरिटी माइनोरिटी स्कोटा जेका फिफ्टी परसेंट सिंधियुनि खे सीट्स ॾिनी वञनि थियूं उहो बि तव्हां सां लागू आहे न सर उहो लागू त तव्हां वठणु चाहींदा सिंधियुनि खे लाभ मिले जेकॾहिं कॉलेज आहिनि जीअं ॿियनि कम्युनिटीज़ जा कॉलेजिस आहिनि गुजराती पार्स या जेके बि आहिनि उहे पंहिंजे कम्युनिटीअ खे वधीक ध्यानु ॾेई करे उन्हनि खे दाख़िला था त छा तव्हांजे कॉलेजनि में बि उहा सहुलियत जेकॾहिं हूंदी सुठी ॻाल्हि थींदी जेके कॉलेज शुरू कबा उन ते कबो अच्छा

असांजे सिंधी समाज में अॼु कम्युनिटी सेंटर जी घुर्ज आहे रहेजा हिकु ऊचो नालो आहे हिकु हुन बुलंदीअ खे छुआ आहे कंस्ट्रक्शन जे फील्ड में तव्हां कम्युनिटीअ लाइ छा हिकिड़ो उहो हॉल जिते सभु सिंधी मिली करे पंहिंजो कंहिं बि सभ्यतिक सांस्कृतिक प्रोग्राम ॾेई सघनि अहिड़ी काई योजना तव्हांजे ध्यानु में अचे थी कंहिं सुटेबल साइट मिले त पोइ उन हिसाब सां ठाहिबी इहा सुठी उमेदार तव्हां जाॻ ई आहे छाकाणि त इहा ॾाढी कमी आहे जिते हीअं रीसेंटली असां सिंधी भाषा भवन जी योजना ठाही हुई बॉम्बे यूनिवर्सिटीअ में जंहिंजो भूमि पूजन दादा जशन वासवाणी कयो उहो कार्य बि अॻियां वधी रहियो आहे पर एट प्रेसेंट असांखे ॾाढी कमी महसूसु थी रही आहे पंहिंजो कोई कम्यूनिटी सेंटर हुजे जिते असां सभु सिंधी पाण में गॾिजी सघूं सिंधीयत जी ॻाल्हि निकिती आहे त मां सिर्फ़ु इहो ॼाण चाहींदुसि त भई तव्हांजो जेको तालीम आहे उहो त इंग्लिश मीडियम में तव्हांजा ॿार बि इंग्लिश मीडियम में पढ़ंदा हूंदा त हाणे इहा सिंधी ॿोली बचे कीअं पर सिंधी ॿोली कंहिं स्कूल जिन जिन स्कूलनि में सिंधी ॿोली सेखारींदा हुआ हलनि उन्हनि सभु सिंधी ॿोली बंदि करे छॾी आहे बॉम्बे में को स्कूल जंहिंमें सिंधी स्क्रिप्ट हुजे रही न आहे न सही आहे पर सिंधी स्कूलनि में कॉलेजनि में जेकॾहिं नथी पढ़ाई वञे त घर असांजो वधि में वधि जेको सभिनी सिंधियुनि खे हिकु ॻाल्हि ज़रूरी आहे की सिंधी भाषा लैंग्वेज ज़रूरु अचणु खपे त तव्हां कॾहिं कोशिशि वरिती आहे पंहिंजे घर में सिंधी ॻाल्हाइण या सिंधी सेखारण जी हा उहो जेकी नंढा ॿार आहिनि उहे था अच्छा सेखारियो था वञनि तमामु सुठी ॻाल्हि आहे पंहिंजी भाषा सां मोहबत जेकॾहिं पंहिंजी भाषा सां जेकॾहिं पंहिंजी ज़बान जंहिं विसारी उहा हुन खे तवारीख बि विसारे छॾींदी ऐं असांजो जेको मुहन जे, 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 आ, असान जे जो जो जी दड़े जी सभ्यता आहे असांजे पुरखनि जो जेको वरसो आहे उहो जेकॾहिं असां सही माना में पंहिंजे ॿारनि ताईं न पहुचाईंदासीं त उहो असांखे गुनाहगार चवंदा त हुन ॾिस में तव्हांजा जेके क़दम आहिनि उहे वधीक मज़बूत थींदा त तव्हां छा सोचियो आहे हुनखे कुझु कहिड़े नमूने अञा हुन ॿोलीअ जे विकास में ॿोलीअ जे बचाव लाइ कुझु कजे न ज़रूरु कुझु क़दम कजे जीअं सिंधी त जेकी भाषा उहा गुम थी वेंदी हा उहो ॿारनि खे इनकरेज करणु खपे भई जीअं ॻाल्हाए जी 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 सघनि बंबई यूनिवर्सिटी में सिंधी सर्टिफिकेट कोर्स असां चालू कयो आहे त जिन स्कूलनि मां या कॉलेजनि मां ॿार पढ़ी बि निकिता आहिनि ऐं हुते सिंधी विषय न हुयो या सिंधी मीडियम न हुयो त उन्हनि खे अलाफ़ंब खां वठी सॼी सिंधी जेका आहे वरी उते सेखारी वञे त अहिड़े टाइप जी योजनाउनि खे तव्हां सपोर्ट कहिड़े नमूने करे सघंदा सभिनी मिली करे कुझु वीचार करे कीअं भई जीअं जी सिंधी ॿोली ॻाल्हाए सघनि मतिलबु तव्हांजो इहो आहे त सिंधी ॿोली अचणु ज़रूरी आहे तव्हां त सॼी दुनिया जो रटन कयो आहे सभिनी हंधि सिंधियुनि खे ॾिठो हूंदो हर अहिड़ो कोई बि दुनिया जो हिसो न आहे जिते सिंधी न मिलियो उतां जे सिंधियुनि जो हाल अहिवालु कुझु तव्हांखे तव्हांखे जिते बि दुनिया में सिंधी आहिनि हर जॻह ते सिंधीस कामयाबु आहिनि उन्हनि बिज़नेस स्टैब्लिश करे ऐं पाण खे काफ़ी स्टैब्लिश कयो आहे जंहिं बि मुल्क में इवन अलास किथे किथे काफ़ी सक्सेसफुल आहिनि इंटरनेशनल सिंधी सम्मेलन्स थियनि था पिया हीअ ॿारहों साल आहे जॾहिं की हिंदुस्तान में करण जी योजना ठाही वई आहे तव्हां कॾहिं अटेंड कयो आहे उहो अटेंड न कयो आहे पर हीअ जेको लेटेस्ट जेको थियण वारो आहे उहो असांजे पॉइ होटल रेनेसवां कंवेंशन सेंटर में हुन जो कयो आहे त हुते बुकिंग कई आहे शायदि उहो हींअर वैन्यू चेंज थी वियो आहे हिते कंहिं ओपन ग्राउंड ते थी रहियो आहे इन सम्मेलन ये, सायन। ये ऐसा के कुछ लाभ पहुँचाईता सिंधी समाज के पे तो पान में मिलन जी सारी दुनिया तो, uh, जो पान में थॉट्स एक्सचेंज कर न कॉमन ग्राउंड जो कोई थे ही ना न मिलने काफ़ी लाभ थे मिलने ख्याल दे वे हिसाब से तौजान पीढ़िया से वो रखो था नौजवाननि जे लाइ कुझु संदेश वग़ैरह कोई ख़ासि अहिड़ो हाणे जेको हिंदुस्तान में जीअं हली रहियो आहे उनमें काफ़ी स्कोप आहे जेको बि कोई महिनत करे उन्हनि खे काफ़ी अॻिते वधी सघंदो आहे न महिनत करण लाइ साधन बि हुअणु घुरिजनि महिनत त हर को करे थो तो साधन कीअं मुयसरु हाँ जी आईटी में जी स्टूडेंट्स पास भी न ग्रेजुएश न भी थे तो वही कैंपस के में कॉलेज में वही सिलेक्ट था कन तो हा जी नयी नये फील्ड्स शुरू शुरु थी उनमें रस वन मेहनत कन तो काफ़ी कामयाब मिस्टर चंद्रो असा सिधीन की सभ्यता है प्राचीन सभ्यता है असाजो जो वरस है वो शाह सचल स्वामी जो केस है हिकु दौरु आहे उहो विच में जॾहिं सिंधी पाण खे सिंधी सॾाईंदे हिचक पिए महसूसु कई थोरो कीबायो पिए हाणे उहो दौरु थोरो मां सम्झा थो बदिलियो आहे हींअर सिंधियुनि हर फील्ड में अॻियां अची चुका आहिनि तव्हांखे वरी जनमु ॾियण जो मौको ॾिए मिलण जो त तव्हां कहिड़ी कम्यूनिटीअ में जनमु वठणु चाहींदा सिंधी सिंधी कम्यूनिटी <laughs> तव्हां फ़ख्रु सां इहो महसूस कयो बिल्कुल, था बिल्कुलु त तव्हां इहा सिंधी कम्यूनिटीअ में जनमु वरितो ऐं इहो तमामु वॾी महिरबानी तव्हां असांजे हिन महफ़िल में अॼु हिन सिंधी सर्विस प्रोग्राम में शिरकत कई वक़्तु कढी आया असीं तव्हांजा थोरा आहियूं तव्हांजे हिन सॼे जेको तव्हांजे हिन महिनत जो जेको हिकिड़ो पंजाह सालनि जो दौरु रहियो आहे पोटिशन खां पोइ तव्हां उते पंहिंजा अॿाणा अॾे करे हिते आया ऐं हिते एम्पायर रहे जा ग्रुप जो खड़ो कयो आहे जंहिंमें हर फील्ड खे कवर कयो आहे जंहिंमें बिल्डिंग्स बि आहिनि मार्केट बि आहिनि हॉस्पिटल्स बि आहिनि कॉलेज बि आहिनि ऐं कम्यूनिटी लाइ बि कुझु करे उन मां ज़रूरु नौजवान टही लाभ वठंदी वॾी वॾी महिरबानी तव्हां असां वटि शुक्रिया